श्रीमान यशीश चंदेल, यशीश चंदेल भैया की तरफ से 100 रुपए पुरस्कार मिले हैं। भैया ला हमर नाच पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। चंपा। भैया। बहिनी, एती आ। देख मोर बहिनी, मैं कहि के गे रहेंव ना कि अपन महतारी बाप ला ढूंढे बर जात हंव, अपन साथ में ले आहूं मोर बहिनी। जा, जाके तैं उंकर करा ले माफी मांग ले। नहीं भैया। चंपा। मैं ऐसे कौन से मुंह से कहूँ कि भैया, मोला माफ कर दे कहिके। नहीं भैया, नहीं जा सकत। अरे पगली, अतिक अधीर मत हो तैं। तैं ये महतारी बाप के हिरदय ला झांक के नहीं देखे हस चंपा। अरे उंकर हिरदय तो समुद्र के समान अथाह हे, जिहां हजारों नदी के गंदा पानी जाके समाहित हो जाथे। हाँ मोर बहिनी, वइसने किसम से हमर भैया भौजी के हिरदय हवे। तैं जाके तो देख ले, तोला जरूर माफ करही। हाँ बहिनी, जा। Hello, cheque, cheque, cheque. आज काम धाम चमाचम बंद रही, तिहार मानत जहू हो। आज काम धाम चमाचम बंद रही, तिहार मानत जहू हो। भैया, हे भैया। मोर से बहुत बड़े गलती होगे मोर भाई। कर दे भैया। अगर लइका मन गलती कर दे, त ओकर माँ बाप मन सुधार दे। जे चंपा ला देखे बगैर तोर हाथ ले कांवरा नइ उठे भैया। आज वो चंपा एक पर्दा के आड़ खड़े भैया। हो सके तो चंपा बहिनी ला चंपा बेटी कहिके बुला लेना भैया। बस एक बार चंपा बेटी कहिके बुला देना भैया। बस एक बार चंपा बेटी कहिके बुला देना भैया। वाह चंपा, तैं मोला माफी मांगथस बहिनी? अरे वहू एक अनाथ के माफी मांगथस? अरे मैं कौन होथों तोला माफ करने वाला? पर तैं तो बात ल कहिके तैं भुला गेस, पर जो तोर कहे हुए बात ला अभी तक मैं भूले नहीं हों बहिनी, भूले नहीं हों। तैं मोला कहे रहिस ना, अरे शंकर लाल, अरे अनाथ पराया, अरे तोर मरे दाई के मांस ल खाबे रे, अंगना में दोबारा लौट के आबे कहे रहिस ना। पर बहिनी, तैं तो अपन वचन ल निभा डरे, पर मैं ये गरीब अपन वचन ल नहीं निभा सकेंव बहिनी। अरे मोला तो तुंहर मन के मया दुलार प्रेम धर गई। तेकर सेती मैं अपन मरे दाई के मांस ल खा के तोर अंगना में ले ठीक हे भैया, अगर एक लइका गलती ला ओकर माँ बाप मन नहीं संभाल सके, त मैं हूँ ये दुनिया में जी के का करूँ? ओकर से अच्छा ये अपन तन के कपड़ा में अपन गला ला फांस के मार। ए, तैं का करे बर जात हस बेटी? मोला मर जान दे भौजी, मोला मर जान दे। याद कर ओ दिन ला बेटी, मैं तोला का कहे रहेंव, जब भी तोर ऊपर कोई मुसीबत आही, ये महतारी ल गोहार कर लेबे, ये तोर महतारी तोर दुख में खड़े हो जाही कहिके। चंपा, उठ जा बेटी। मोला माफ कर दे भौजी, मोला माफ कर दे। कतका आसानी से कहत हस चंपा, मोला माफ कर दे कहिके। जे गलती ल तैं करे हस, ओ गलती ल अगर महूं करहूं, त तोर अउ मोर में अंतरे का रहि जाही चंपा? ये दुनिया में कुपुत्रा हो जाथे, पर माता कभी कुमाता नहीं होय चंपा। उठ जा बेटी, उठ जा चंपा। नोनी के भैया, लइका मन अगर जांघ में गंदा कर देथे वो, त ओला कोनो काट के नहीं फेंके चंपा के भैया, बल्कि ओला धोए बर लगथे वो। वइसने किसम के चंपा हमर बेटी हरे, हमर बेटी से गलती होगे। अगर ओकर गलती ल हमन माफ नहीं करबो, त कोन माफ करही चंपा के भैया? अगर ये दुनिया में कोई गलती करथे ना, ओला माफ कर देथे, ओला तो ऊपर वाला भगवान घलो माफ कर देथे चंपा के भैया। मैं नोनी के तरफ से हाथ जोड़ के तोर से माफी मांगत हों चंपा के भैया। वाह गौरी वाह, ते कौन अइसे माटी के मूरत से बने हस रे? अतका दर दर के ठोकर खाए के बाद, अतका दुख तकलीफ झेले के बाद, ये चंपा ल ते अपन ममता के आंचल में छिपा के रख ले। वाह गौरी वाह, मैं तो सुने रहे हों, ये जनम देवइया ल ही महतारी कथे का कहिके, पर भौजी घलेक महतारी होथे। गौरी, तैं मोला साबित करके दिखा दे, साबित करके बता देस गौरी, भौजी घलेक महतारी होथे, तोरे जइसे लगथे गौरी। भौजी मोर महतारी, भौजी मोर महतारी, भौजी। नगमा। निषाद जी। नगमा, मैं कहिके गे रहेंव ना, अपन भैया भौजी ल खोजे बर जात हों। हाँ। अपन साथ में ले आहूँ। जा, जाके ते उनकर साथ मिल ले। ठीक है। पाँव परत हों भौजी। खुशी रह नोनी। पाँव परत हों भैया। खुशी रह बेटा। ए मन्नूलाल। भैया। ए लइका भी पाँव परिस। हाँ। ओला त मैं पहिचानेच नहीं हों, कोन हरे गा? कहाँ ले पहिचानबे भैया? नाम तो एकर नगमा हे। अच्छा। पर हम दोनों एक ही साथ एक ही कंपनी में काम करथन। हाँ। जब मैं गाँव आत रहेंव ना, तो कथे कि ते अपन गाँव जाथस, तो महूँ ल अपन साथ ले चल। काबर? मोला गँवई गाँव घूमे के बड़ शौक हवे। अगर ते अपन साथ गाँव ले चलबे, तो वहाँ जाके वहाँ का भाव रीति रिवाज ला महूँ देख परख लेहूँ। अइसे करके जब बोलिस ना भैया, तो अपन साथ में घुमाए बर ले आहों गा। बने काम करे। शहर के लइका आय, हमर गाँव देहात में आके गाँव के हाव भाव, रहन सहन, वातावरण ला सब सीख लेथे गा। ठीक हे भाई, ठीक हे। भैया। हाँ। एक बात अउ हे। अउ का बात हे? ए तो जानत हस ओ, बिहारी बाबू अउ चंपा के बीच में प्रेम संबंध हे तेला। हाँ, मैं जानत हूँ भाई, जानत पर भैया, बताए के तो हिम्मत होत नहीं हे। इकर दोनों के मया ना अतिक आगे निकल गे हे कि आज के समय में चंपा ओकर बच्चा के माँ बनने वाला हे भैया। भगवान, ये मैं का सुनत हूँ मन्नूलाल? अरे मोला तो कोई अक्कल नहीं आथे मोर भाई, कोई अइसे उपाय बता जेमे कि हमर मन के काम बन सके मोर भाई। भैया, छोटी मुँह बड़ी बात, मोर एक राय हवे। हम दोनों भाई जाथन ना बिहारी बाबू के पास। ठीक हे। ओकर कर जाके हमर बहिनी के बारे में अर्जी बिनती करबो। हाँ। अरे समय लगे ओकर पैर पड़ लेबो। बिल्कुल भाई। काबर हमर बात ला नी मानही? माने लगही। आखिर गलती के हकदार तो वहू हे ना। चल भैया, जाथन बिहारी बाबू करा। ले चल दोनों भाई चल। चल भैया। बाबू। भौजी। कहाँ जात हो? वो बिहारी बाबू करा। बिहारी बाबू करा? हाँ भौजी। बिहारी बाबू बड़े बड़े बात ला नी माने बाबू, त ओ का तुँहर बात ला मान जाही बाबू? हो सकथे भौजी। अइसे नहीं हो सके बाबू, तेकर ले अइसे करो, ये गांव के दू चार झन सियान ला संग में लेके जाओ, जरूर तुँहर बात ला मानही बाबू। मन्नूलाल। भैया। ए तोर भौजी सही बात ला कहाथे। हाँ। हमन दोनों भाई बिहारी बाबू घर जाबो ना, तो झगड़ा लड़ाई होबो। ओकर से अच्छा ये हे कि गांव के सियान मन ला बलाबो, इही गांव के सियान मन हमला न्याय दिलाही, इही गांव के सियान मन हमर मन के काम ला बनाही मोर भाई। ठीक भैया, महूँ ल बात उचित लगत हे। निषाद जी। नगमा। का वो बिहारी के आप मन में अउ ये पूरे बस्ती वाले मन में इतना ज्यादा दबदबा हे कि आप सब मन ह ओकर से इतना ज्यादा डरथो? हाँ नगमा, पूरा गांव डरथे ओकर से। निषाद जी, आप सब मन ला ओकर से नहीं डरना चाहिए, काबर कि हमर भारत के संविधान में लिखे गे हे कि प्रत्येक व्यक्ति ला समानता के अधिकार हे। प्रत्येक व्यक्ति अपन समान अधिकार के लिए लड़ सकथे। आप मन भी लड़ो बिहारी के संग, ओला हारे ले पड़ही, झुके ले पड़ही। चलो, मैं भी चलथों आप संग। ठीक हे नगमा। हाँ बेटा, ए नोनी बिल्कुल सही बात ला कहाथे। जो आज एक में नहीं, दो में नहीं, तीन में नहीं, बल्कि चार में ताकत हे बेटा। जो बड़े से बड़े आदमी ला झुका सकथे, तो बिहारी कोन खेत के मूली हे? चलो जाथन बिहारी बाबू के पास। ले चलो महाराज, चलो चलथन। चलो। जो दिखत हे ना, उही हरे बिहारी बाबू के घर। ले ना, आवाज लगा महाराज। बिहारी बाबू, ए बिहारी बाबू, बिहारी बाबू, ए बिहारी बाबू। कोन हे बे? वाह रे डेढ़ गोड़ के मुनीम। या। आदमी घलोक परख नइ हे तोला। महाराज हरो का गा? मोर से गलती हो गे महाराज, मैं धुरिहा ल पाँव परत हँव, आप मन भी कर ले आशीर्वाद देव। धुरिहा ले खुश रह बेटा। हाँ। आजकल बहुत गलती करत हस। होथे। होथे ना? हाँ। त कइसे अकेला हस? काबर, काकर से ना हूँ? कहाँ हे तोर सरकार ह? काबर? बुला एती, मोला ओकर से काम हे। ना, अगर ये नाचा वाला मन ला पैसा दे बर कम पड़त होही ना, त मोला बोलो, सारी पैसा मैं अकेला अपन जेब से गन के देथे मन ला। बेटा मुनीम। हाँ। ए बनगांव के आयोजक समिति में इतना पैसा, इतना पैसा के चाहबो ना, हाँ। तोला अउ तोर सरकार ला ओ पैसा पे भूंज देबो रे। वइसन मत करहू महाराज, मैं अभी कुंवारा हूँ। अभी कुंवारा हस ना? हाँ। त बुला तोर सरकार ला। हाँ। सरकार, ये सरकार। अरे क्या है रे? चला, तोर छट्ठी के दूध ला याद दिलाही। ए! महाराज बलाथे के महाराज ह। बेटा, अपने जबान पर लगाम लगाना सीख ले। जी, जी, जी। क्या बात है पुजारी जी? अरे, मेरे घर में मन्नू लाल, शंकर लाल और एक गांव का समाज के यहाँ क्या बात है? बिहारी बाबू। हाँ। तैं कोनो चंपा नाम के लड़की जानथस कि नहीं जानस? अरे, मैं किसी चंपा नाम की लड़की को नहीं जानता। क्यों रे मुनीम? बिल्कुल सर, बिल्कुल सरकार। बेटी चंपा। महाराज। ये तो तोला नहीं जानों कथे बेटी। बिहारी बाबू, आज तो तोर घर में भैया, अब पूरा समाज आहे। मोर खातिर ना सही, ना सही, लेकिन ओ कोख में पलत हे, ओ बच्चा खातिर तो हाँ कहि दे। बेटी, ये तुंहर बीच के बारे में कोनो जानथे का बेटी? महाराज, हमर बीच के जो बात हे, ओ बिहारी बाबू के, ओ मुनीम सत्तो ह जानथे महाराज। हट, फालतू बात मत कर। इहाँ मोला हिसाब किताब ले फुर्सत नइ हे, इकर लफड़ा म पड़े रहा। वाह रे मुनीम, का चंपा बेटी झूठ बोलथे का? मैं नहीं जानों जी। ओला अपन मान सम्मान इज्जत के परवाह नहीं हे का? वो जाने। तैं सच सच बता रे मुनीम, नहीं ठीक नहीं होही। सही बात हे महाराज, ये हमर सरकार अउ चंपा के ना अब्बड़ दिन के टकाटक, टकाटक चलत हे। वाह रे नमक हराम, मेरा नमक खाकर मुझसे दादागिरी रे। तर तुंहर नमक सीधा पर गया। हाँ बेटा, मैं सब समझ रहा हूँ रे। तू बंदर की तरह इधर भी गुलाटी मार रहा है, इधर भी गुलाटी मार रहा है, सब मेरे समझ में आ रहा है रे। वो तो समय के हिसाब से चलत हँव। अच्छा, समय के हिसाब से चल रहा है ना? जी। मैं तेरे को आगे पीछे देख लूंगा रे। ले रहन दे, बाद में सोचबो। ठीक है बेटा, ठीक है। बिहारी बाबू। हाँ पुजारी जी। जब तैं कर्म करेस ना, त कर्म के निर्वाह कर बेटा। आज नहीं तो कल तोला धर्मपत्नी के आवश्यकता पड़ही। अउ जब तैं चंपा बेटी के साथ कर्म करेस ना, तो अपन पत्नी के रूप में स्वीकार कर ले बेटा। ये चार समाज के आशीर्वाद मिलही। एक बार मोर कहना ल मान के देख, तोर जीवन धन्य हो जाही। ए पुजारी जी, अरे मेरे मंदिर में रहता है और मेरा ही अन्न खाता है और मुझे ज्ञान की बात सिखाता है, यहाँ चले जाओ। बाकी तोर इच्छा। ए बिहारी बाबू, मोर बहिनी चंपा अपन घर दुआर, अपन बसे बसाए घर ला छोड़ के तोर मया खातिर आ गे हे। मोर बहिनी के जीवन ले संवार ले, ओला जीवन साथी के रूप में स्वीकार कर ले बिहारी बाबू। मैं तोर से हाथ जोड़ के विनती करथों बिहारी बाबू, विनती करथों। ए शंकर लाल, अरे तुम्हारी बहन लोग किसकी पाप को लेकर चल रही है और मुझे सौंपना चाहता है, ये कभी नहीं हो सकता शंकर लाल, कभी नहीं हो सकता। वाह भैया वाह, दिखा दी अपनी बिहारी औकात और जज्बात को। अरे तू कौन है जो मुझे भैया बोलती है? मैंने तुम्हें इस गांव में कभी नहीं देखा। अच्छा, मुझे नहीं पहचान रहे हो भैया? अरे नहीं। अरे पहचानोगे भी कैसे? लेकिन इतना तो याद होगा भैया, जब बिहार में नक्सलियों ने बम कांड किया था। अरे, उस बम कांड को मैं अच्छी तरह से जानता हूँ। उस बम कांड में मेरे माता पिता और मेरी छोटी सी बहन थी, वो भी जलकर खत्म हो गया था। तो देखो इस तस्वीर को, इसे तो पहचानते होगे। ये तस्वीर, ये तस्वीर तुम्हारे पास कैसे? ये तो मेरी छोटी बहन नगमा की तस्वीर है ना? मैं वही नगमा हूँ भैया, मैं वही नगमा हूँ। तुम्हारी जो बचपन में बिछड़ी हुई थी, मैं वही नगमा हूँ भैया। मोला नी लगे। ते कहाँ रेगड़ी, अउ ये कहाँ मोठा? अरे! क्या तू मेरी छोटी बहन नगमा है? आ बहन, एक बार गले लग जा। छी! धिक्कार है भैया, धिक्कार है। आज जो खुशी आपको मुझे देख के हो रही थी ना, उतनी ही दुख, उतनी ही पीड़ा आज मैं आपको देख के महसूस कर रही हूँ भैया। जरा से सोचो भैया, आज आपने जो गंदे घिनौने दुष्कर्म चंपा और जो अत्याचार उसके परिवार के लोगों के साथ किया है, वही किसी ने तुम्हारी अपनी बहन नगमा के साथ किया होता तो क्या तुम अपनी बहन नगमा को दर दर की ठोकर खाने के लिए छोड़ देते? अरे बता कौन है, इसी समय उसे जमीन में दफन कर दूंगा मैं। अरे वाह, जब खुद पे बात आई तो लगी कलेजे में आग। तो सोचो भैया, चंपा और उसके परिवार के लोगों में क्या बीत रही होगी भैया। बोलो भैया, बोलो, आखिर चुप क्यों हो? बोलो मोठा, बोलो। खुरपन ढीला पड़ गया। अरे! सही बात है बहन। अरे तू सच बोलती है। अरे जो कर्म करता है, फल तो उसी को मिलना चाहिए। अरे मैं धन दौलत पाकर इतना अंधा हो गया था कि मैं नारी का सम्मान करना भूल गया। अरे जब मैं बिहार से छत्तीसगढ़ के छोटे से गांव में आया, यहाँ के भोला भाला इंसान को मैं उन्हें 10,000 रुपये देकर उससे मैं 50,000 रुपये वसूली करता था। ऐसे करते करते मैं इस पूरे गांव का सरकार ही बन गया। अरे यहाँ तक कि मैं छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़ी भाषा को भी मैं समझता हूँ। सही बात है बहन। अरे जेन पाप ला मैं करे हूँ, ओला तो ऊपर वाले माफ नहीं करे, त इंसान ह मोला का माफ करही? हाँ, लेकिन अरे छत्तीसगढ़ के समाज ला एकता के समाज कहे गे, अउ इही समाज ला गंगा कहे गे। आज अगर गंगा में डुबकी लगा लेथों, तो जतिक मोर पाप हे, वो सब धुल जाही। सही बात है बहन। अरे मोर से बहुत बड़ गलती हो हे, अउ चंपा के साथ मोर संबंध रिहिसे, अउ ओकर कोख में जो मोर प्यार के निशानी पलत हे, ओ मोरे हरे बहन, मोला माफ कर दे, माफ कर दे, माफ कर दे बहन। वाह भैया, माफी, माफी, और माफी इतनी आसानी से? माफ तो मैं आपको सिर्फ एक शर्त पे करूंगी भैया। बता बहन, तोर एक शर्त का, तोर 100 भी शर्त होही, ओला मैं पूरा करे बर तैयार हूँ बहन। कि चंपा और उसके कोख में पल रहे बच्चे को अपनाना होगा भैया, अपना नाम देना होगा भैया, तभी तो मैं माफ करूंगी, वरना भूल भी जाना कि तुम्हारी कोई अपनी बहन नगमा भी थी करके। नहीं, नहीं बहन, अरे ऐसे तो मत बोल। अरे बचपन से बिछड़े रहेस, आज मोला मिले हस, का मैं तोर इच्छा ला पूरा नहीं करहूं? आ तोर कसम, अबे चार समाज के सामने कसम खात हों, चंपा अउ ओकर कोख में जो प्यार के निशानी पलत हे, ओला मैं अपनाए बर तैयार हूँ बहन। ठीक है भैया, बहन चंपा, आओ इधर। मैं इस चार समाज के सामने में बहन चंपा का हाथ अपने बड़े भैया के हाथों में देती हूँ। और भैया, मैं आपसे ये उम्मीद करती हूँ कि आज तक आपने जो सारी गलतियाँ की हैं, आज के बाद दोबारा ऐसी गलतियाँ कभी नहीं करेंगे भैया। ऐसा नहीं होगा बहन, मैं तुमसे वादा करता हूँ। ठीक है भैया। शंकर भैया। हाँ भैया। ऐसे तो, अरे तोर बहन तो मोर घर में जातेच हे। हाँ। तो आपसे मोर एक ठन निवेदन हे भैया। बताओ भाई। मैं अपन बहन के हाथ ला आपके छोटे भाई मन्नूलाल के हाथ में देना चाहत हूँ भैया। ऐसे त आपके विचार ठीक हे, पर एक बार मन्नूलाल भाई पूछे लगही, ओकर विचार का हे, एक बार पूछ ले भाई। ठीक है भैया। भैया मन्नूलाल। हाँ बिहारी बाबू। भैया। हाँ। मैं अपन बहन के हाथ ला तोर हाथ में देना चाहत हूँ भाई, तहूँ ल कुछ बोलना है का? मैं अउ का बोल सकत हूँ भैया, जेन बात आप कहत हो, अगर नगमा ला स्वीकार होही ना, तो मोला कोनो एतराज नहीं है। ठीक है भैया। बहन नगमा। भैया। बहन, मैं तोर हाथ ला मन्नू के हाथ में देना चाहत हूँ। का मन्नू तोला पसंद हे, का नहीं हे, तहू ल बता दे बहिनी। भैया, जेन आदमी के वजह से मैं अपन बचपन के बिछड़े मोर बाप जैसे भाई ला मिल गेंव, ओकर संग मोर जिनगी गुजारे में कोनो आपत्ति नहीं है भैया। भैया, निषाद जी एक बहुत नेक दिल इंसान है भैया। भैया, मोला निषाद जी पसंद है भैया, पसंद है। वाह बहन, अरे बहुत अच्छा बात बोल देस। अरे मोर दिल में जो बोझा रिहिसे, वो आज हल्का हो गे। ले भैया, मोर बहन ला ते संभाल अउ ते सुख से रखबे ना। जरूर भैया। अइसे तो मैं हा, अरे अइसे अइसे गलती करे हों, जे माफी के काबिल नहीं है। एक ठन गलती ल अउ करे हों, वहू ल अगर आज चार समाज के सामने अगर मांग लेत हों, तो मोरो दिल ल तसल्ली मिल जाही। गौरी, ए काय गौरी, भैया? गौरी, मैं तोर ऊपर अतिक अत्याचार करे हों, लेकिन वाह गौरी, आज ये चार समाज के सामने कुछू नहीं बोलेस। अरे नारी हो तो तोर जैसे जे टूटते हुए घर ला एक सूत्र के बंधन में बांध देस। अउ धिक्कार है मोर जैसे पापी ला। अरे यहाँ तक मैं तो सतीत्व के भी परीक्षा लेना चाहेंव, लेकिन वाह नारी, ते अपन सतीत्व म अडिग रहेस अउ गंगा जल के समान पवित्र रहेस। आज अगर ये चार समाज के सामने अगर ते मोला माफ कर देबे गौरी, तो महूं तर जाहूं गौरी, मोला माफ कर दे, माफ कर दे, माफ। ये बनगांव के दाई ददा सियान हो, मोर सरकार जतिक गलती करे हे, अब मोरो सहयोग हवे, मोला माफी दुहू, अउ ये रोगहा ल माटी दुहू। मोला माफ कर दे गौरी, मोला माफ कर दे। उठ जा भैया, मैं तो तोला कब के माफ कर दे हों भैया, जे दिन से तोला अपन भाई बोले रहे हों भैया। वाह गौरी, अरे ते तो मोला आसानी से माफ कर देस। ओ ऊपर वाले से उही दुआ मांगहूं, एक मोर बचपन के बिछड़े से बहू बहन मोर किस्मत से मिल गे, तो भगवान से ही चाहूं, आज मोला एक बहन नहीं, आज मोला दो बहन मिल गे। अउ वैसे भी आज रक्षाबंधन के त्योहार हे, अउ आज तक ये मोर सूने कलाई खाली रिहिसे, ओमे राखी ल बांध के ते मोला तार देबे गौरी, तार देबे। जरूर राखी बांधहूं भैया। बस यही आशा रिहिसे गौरी तोर से। सरकार। हाँ। आप सबके जोड़ी ह बन गे, मोरे ह बाज गे सरकार। अच्छा। इही बनगांव में का झन होही, त मोरो खोद दे रहिते सरकार। त का तहूं शादी करना हे रे? हाँ। त का आहा उमर में करबे रे? सरकार। हाँ। कौन कहता है बूढ़े इश्क नहीं करते? क्या बात है। कौन कहता है बूढ़े इश्क नहीं करते? बूढ़े इश्क करते हैं, पर शक कोई नहीं करते। अच्छा, मतलब तो शादी करना हे गा। हाँ, हाँ, हाँ। त एक काम करथन ना। कैसे? हमर यहाँ जो खाना पकाथे ना, हाँ, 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 हाँ। ओकरो ओकर पति से तलाक हो गे हे। हाँ। ओकर साथ तोर शादी ला कर देबो। सरकार। हाँ। ओकर मोर ना। अच्छा। अब्बड़ दिन के सेटिंग हे, सेटिंग। अरे यार, त ते मोला पहिली नहीं बता सकते जी। मैं आप ला डरात रहेंव। ले चल, कोई बात नहीं है। हाँ। हमर मन के शादी के साथ ना तोरो शादी ला कर देबो। ठीक। हाँ। बेटा। हाँ पुजारी जी। एक दूसरा जीवन साथी चुन ले बेटा। ए जयमाला ले दूसरे के गले में डाल दो बेटा। ठीक है पुजारी जी। भैया। हाँ भैया। अब तो सबो एके परिवार बन गेन। हाँ। खुशी रा, सदा सुहागन रा, तोर अंगना म कुकुर मुते। सुन ना चुचरू, अउ तोर घर चुचरी कहाँ हे? चुचरी से ना बिहाव होही या। भैया। हाँ भैया। अब तो सबो एके परिवार बन गेन। हाँ। ऐसे भी मोर पास बहुत जमीन जायदाद धन दौलत हे। अच्छा, अच्छा, अच्छा। तो इही कहत रहे हों, एके परिवार बन के मोर घर में रहितेन कहत रहे हों भैया। बहुत सुंदर की बात। अरे फिर हर सब परिवार तो आपे घर में आहन, हमरो मन के छोटे मोटे घर दुआर ला देख लेतेव, तो हमन ला खुशी लगतीस। ओकर बाद सब परिवार अपन अपन सब जीवन यापन करतेन कहत रहेन भाई। ठीक हे भैया, जैसन तोर विचार हे, मोर सब मंजूर हे। ले चलो अपन अपन घर चल। ले ठीक हे भाई, ठीक हे। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। सदा बरसता रहे यहाँ पर भाई बहन का प्यार। हमारा प्यार न छूटे, ये घर द्वार न टूटे। हमारा प्यार न छूटे, ये घर द्वार न टूटे। अहो मुनी बुआ। का हो? कहाँ जात बाड़ू हो? घर जात बाड़ू। घर जाइबा? हाँ। अरे लोग लइका तो नेवता तो देना हो। बाल गोपाल आवन देवा हो, फेर हमनी पानी वाले छन्नू मन्नू नाचा ही लगइबा। ठीक बा। हाँ, आवाज। अउ आज गांव बंद रही, सब तिहार मानत जाहू, अउ सगा सिल के व्यवस्था ला बालोद से करो, चाहे लोहारा से करो, फेर अच्छा ढंग से करो। हो! हमारा प्यार।